घुमा, घुमा, तुम घुमा। 10 दर्जन चाहिए। 10 दर्जन मनो। जय धर्मे। अक्कुन एम पैदल कालदम शक्ति गुट्ठा। बहुत ही बढ़िया लग्गा लगी एमा गे। बहुत खुशी खुशी कालदम एम, डंडी पाड़ते हुए। और नीन कैसा लग्गा लगी? बहुत बढ़िया लग्गा लगी। और कोई फल गुट्ठी हूँ, फल गुट्ठी हूँ खेंदा लग्गादर। अक्कुन और सब स्वागत हूँ मंजा। और बनवारी बाबस फल भी खेंदा चलदस निमा गे, है ना? और निंगा कैसा लग्गा लगिया? बहुत बढ़िया लग्गा लगी। निंगा बाबा कैसा लग्गा लगी? बहुत दव लग्गा लगी, पैदल यात्रा काला गे। हाँ। और संगे संगे होरमन बड़ी खुशी खुशी काला लग्गादम। निमा गे कैसा लग्गा लगी? एकदम बढ़िया। निमा गे? दव लग्गा लगी। हाँ, दव लग्गा लगी, दव लग्गा लगी। मुरुख दव ले, दव ले। बहुत दव लग्गा लगी। बहुत दव। दव, दव। हाँ, हाँ। और तिंगा? दव लग्गा लगी। हाँ, हाँ। तो ईर होरमर खुश रअदर नीम? हाँ, एकदम दव लग्गा लगी बाबा, एकदम। होरमर खुश रअनर। और संगे संगे नीम मइय्याँ खुश रअदर कमलकर? नीम बाबा तिंगा? खुश रअदम बा। निंगा नामे एको निंगा तिंगा? शिवराम, बलाटली एड़पा, बलाटली एड़पा। हाँ। अक्कुन एन्देर मतलब 60 साल उमर नू अक्कुन नया पुना ती मतलब मुड़मा खुटा कालतारआ लगी। हाँ। पाल, पाल। एका उठावा तो, एका उठावा। आगे बढ़ो। खाली नहीं। तो होरमर धीरे धीरे रसे रसे नम्है शक्ति पूजा मुड़मा टोंका अड़सलदत। हेलो। सात बार परिक्रमा मनो और होरमर शामिल मनो। जय शक्ति गुट्टा। हेलो, हेलो। इन्ना चाला आयो धर्मेस गही किरपा और इन्ना नम्है करम बाबा गही किरपा, इन्ना नाम होरमर आयो बाबा भाई बहिन एका दव ले हापामुनी घाघरा गुमला धरती ती इन्ना नाम हेद्रा धरती नू एका दव ले नाम अस्कर रअदत। इन्ना नम्है चाला आयो गही परती ओन्दा शक्ति रई। इन्ना 21 रोज ही उपवास नन्ताचकी रई और इन्ना पैदल यात्रा ही इन्ना एका दव ले शक्ति और पावर चिआ लगी रई। हे आयो बाबा भाई बहिन, इन्ना नाम होरमर एका दव ले धर्मेस गही याद ननोत और एका दव ले रिझे रंगे होरमर इन्ना एका दव ले जुम्हरार की जैसे नम्है पूर्वज इन्ना रोहतासगढ़ ती बरअर की शक्ति मुड़मा खुटा नू एका सेवक रहचर और अक्कुन शक्ति मुड़मा खुटा ती गोटे राज दुनिया नू एकासे बिल्ली मंजा, अन्ने इन्ना बिल्ली एदा खातिर इन्ना सरना, हापामुनी सरना ती एका दव ले आयंग चाला धर्मेस सवाल चिच्चा और अक्कुन एमन हूँ एकासे पूर्वजर रोहतासगढ़ धरती ती बरअर की इन्ना मुड़मा धरती नू उक्कर रअनर, अन्ने एमन हूँ हापामुनी धरती ती ओन्द्रा लगी रई, धीरे धीरे, रसे रसे, एका दव ले, हे आयो बाबा, चारों कोना ती इन्ना नाम विश्वास ननके, धर्मेस गही परती, आ धर्मेस गही मइय्याँ, अउंदा बअर की एम होरमारिन, और ओहर सासी जतर ले, होरमारिन, जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय आदिशक्ति। 1982 नू केरका रहचकन। आज 28/5/2006 नू एन पेंशन बरचकन। मेकनाइज्ड इन्फेंट्री रहती। तो बहुत ही खुशी लग्गा लगी रई कि नाम हेंजला पद्दा की धरती नू एक्स आर्मी, एन हूँ एक्स आर्मी हिकदन, एन 24 साल नू की सेना ती बरचकन और इन्ना धर्म ही जान जागरण नमा लक्करदम, इन्ना हापामुनी ती सरदार के इन्ना शक्ति खुटा मुड़मा नू काला लक्करदम, पिंकी धर्म आयो गही, मंजू धर्म आयो गही और धर्म आयो गही उपास तोड़ाय नना गे, इसन नम्है जतरा टोंका रई, इस टोंकन बसबआ गे ई बाबस शक्ति झंडा इच्चाचस और ईस गही कृपा दुआ गने एम होरमा मिशन इज्जकम हरकुन एम प्रार्थना करदम। तो निंग्है परिचय तेंगा इदा बाबा, एवंदा ले सर्विस मंजका गुट्ठी। हेलो। हाँ, हाँ, हाँ। मेरा घर है पुराना भड़मारा, वहाँ से हम लोग आए हैं, ये मतलब 20 से 30 साल हो गया है। हमारा नाम है सोमय उराँव, एक्स आर्मी हवलदार सोमय उराँव, 18 मैक इन्फेंट्री fighting troop से, 1982 में, 28/5/1982 में एन केरका रहचकन, आर्मी में ज्वाइनिंग नंजकन। और 28/5/2006 नू एन पेंशन बरचकन। और इसन एड़पा कमचका रअदन, तो ने हूँ भी कादर ते मैं मतलब राम सलाम नंदन चिदन कि ताकि एम्है पुरखर आगे बढ़ो रआ जगो। अन्ने सोचा कि कसना बोलत ही है, है ना? तो सभी को इस माध्यम से कछुना माफ करो, हमारे जन धर्म परिवर्तन सबका अलग-अलग है। उराँव मन के बिफे का है, मुसलमान मन के सुख के है, मिशनरी मन के एतवार के हके, और बाकी मन के शनिचर भी होएला। काका, मतलब, बहुत लंबा चौड़ा, हम 10-11 बजे तक हम समाचार सुन लेते रहे, रोज दिन, रोज दिन। दिल्ली में प्रदर्शन कर ले रहे, मतलब, का, उसका हम समाचार सुनत रहे रात के 8-9 बजे रात तक। तो हमको दिल में इतना, हमके सोचे रही कि हम का आदमी इतना कमजोर है कि हमरा आँख से आंसू आवेला, जबकि हम टाइगर हिल में, कारगिल में, द्रास में लड़ाई लड़ के आली, उतना हमरा आंसू नहीं बहते, सिर्फ माय बाप से कोई याद नहीं, बाल बच्चा कोई नहीं, लेकिन अगर समाज के जो हम बात सुने लो, तो लगे कि हमारा समाज अभी गिरल है, तो अब जागत है, धीरे धीरे, धीरे धीरे जागत है, और जागना भी चाहिए। ठीक है, आदमी भी ठीक है, इतने शॉर्ट बोल के हम अपना वाणी का समाप्त करता हूँ। जय भारत। जय। बहुत अच्छा। 18 माइक इन्फेंट्री नू नौकरी नंजस, एम ही एमी नू नौकरी नंजकन 24 साल, अदिगोन बरचका अक्कुन होरमा में मिलवार की यात्रा टोंका आशीर्वाद चिआ गे, आशीर्वाद बआ गे, एमा गे शक्ति नेआ गे, एम अक्कुन प्रार्थना ननोत। जय चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला पद गही शक्ति चिके। जतरा टोंकन प्रार्थना नना लगदम। हे अनायादी, हे सात धरमे, एमा गे शक्ति चिके। जतरा टोंकन ती एमा गे शक्ति सावन चिके। जतरा टोंकन ती एमा गे शक्ति सावन चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। जय हेंदला धरती। जय हेंदला धरती। एम दोनों ख़ेक्खन दस उंगली जोड़ार की, ख़न्न मिंकर की प्रार्थना लक्करादन, एम्है प्रार्थना पत्तर की और हेंदला पद्दा गही जतरा टोंकन ती दव यात्रा गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। जितना भी हेलो, बहुत दुखाई लगी। इन्ना आयंग स्थान भंडार नू, मिठा के साथ नू, चिवड़ा के साथ नू, हवाले के साथ नू स्वागत मंजर, बहुत दिल खुश लगिया। तो एन्ने नम्है धर्म जागृति नने आलर गे प्रोत्साहन ख़क्खरी, उत्साह ख़क्खरी, तो बहुत ही और शक्तिशाली आशीर्वाद ख़क्खरी। और ई चाला आयंग के बओन, धर्म आयो, धर्म आयो, धर्म के बओन, ये आयंग फास्ट फूड और आयंग मिष्ठान भंडार गही दिन दोगुनी और चार गुनी वृद्धि और उन्नति मन्ना चाहिए। एन करम बाबा से बओन कि हे करम बाबा, हे करम बाबा, हे करम बाबा, हे करम बाबा, हे करम बाबा। हे करम बाबा। हे चिके। चिके। आयंग बिसहा भंडार नू तरक्की चिके, उन्नति चिके। उन्नति चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। थोड़ा थोड़ा नीम अपना अपना परिचय तेंगा चिआ। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। सरना में माथा टेक के चले धर्म डहार पगड़ी बांध के। सरना में माथा टेक के चले धर्म डहार पगड़ी बांध के। आयो बाबा छोड़ के मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। आयो बाबा छोड़ के मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। सुख दुख से उबारे उठ के, हँसी खुशी बताए लगल धर्म डहर के। सुख दुख से उबारे उठ के, हँसी खुशी बताए लगल धर्म डहर के। लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, सबके बताए लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। बहुत धन्यवाद। ई आयो बबारिन बहुत गेच्छा ती बरर की ई नम्है रास्ता नू एका दव लेखा स्वागत नना लगदर। ई आयो बबार शीशा की बरर की इन्ना स्वागत नना लगदर। चाला आयो ती बरर की इरगे दव लेखा, दव लेखा धन्यवाद चिअदन। इन्ना एका लेखे नम्है पिंकी बहिन गही उपास, 21 दिन गही उपास गही माध्यम ती पैदल यात्रा मना लगी रई। इदी गही 1 तारीख उल्ला मुरमुर खुटा शक्ति नू इदी द्वारा पूजा पाठ मनो। जितना भी मेला लगेर, आयो बगारो, नीम भी 1 तारीख, यानी कि एतवार उल्ला, मुरमुर खुटा नू बरके। एन्देरगे कि इन्ना बेटी आयो गही 21 दिन उपास रहचा, अदी गही असन उपास तोड़ाय मनो, और आयो गही शक्ति असन और भजन मनो। हे आयो बगारो, कला दुई जन, दुई तरह कला। नहीं बना सब। चाला आयो। आज यात्रा महसूस नहीं होता, कैसे ना? जय चाला आयो। सब जुड़ता है, शाबाश। सब जुड़ता है। हरिओम टेकला चांदो। हरि कोटारा जिन बाएं साइड से, बाएं साइड से। बाएं साइड से, बाएं साइड से। ससुरा जिन बिने जोड़ा लो, जोड़ा लो, जोड़ा लो। सभी को बाएं साइड में रहेंगे और जोड़ा लो, जोड़ा लो। गाड़ी आगे जाने के लिए रास्ता छोड़ देंगे। सब जोड़ा लो, जोड़ा लो। और धर्मेस का चाला आयो का गाना। जोड़ावा रे, जोड़ावा रे। चलो। सभी को फिर से चलेंगे। जय धर्मेस। धर्मा खुश, धर्मा खुश। और 21 दिन के लिए उपास अक्की रहचा। और आ उपास की बेड़ा नू इदिन पैदल यात्रा गही चाला आयो, धर्मेस और करम बाबस आशीर्वाद चिच्चका रहचस कि निंगा गे 21 दिन की उपास जो रई आ मझी नू इकला पूरा मना लगी रई, अउला अड़सना रई और निंगा गे 5 दिन की यात्रा सफल नना की आद भी पैदल यात्रा। और ई पैदल यात्रा नू ने ने संगी चिओर, ई विशेष जोर मल नंजकी रहचा, लेकिन होरमर मइय्याँ धर्म की आस्था और विश्वास के चलते इन्ना होरमर नाम अंड़सकर। होरमर को जय चाला आयो, जय शक्ति गुटा, जय शक्ति गुटा, जय शक्ति गुटा, जय शक्ति गुटा, जय धर्मा, जय धर्मा, हँसी खुशी, प्रेम से, निंग्है कटमोली नू, मुबारक। जय चाला आयो, जय सरस्वती, जय भगवान, जय सद्धर्मे, जय धर्मा। नायकस की अगुवाई नू, नायकस की अगुवाई नू, नदियास की अगुवाई नू, प्रार्थना, प्रार्थना नना लगदम, जय महान, प्रार्थना नना की, बरकत चिओ, सावले से, पिंकी उराँव, मंजी उराँव, सबिता उराँव, और संगे संगे जितना भी साथ संगे चला, 5 दिन की यात्रा नना की, ईर के बाबा के, सावले से, आशीर्वाद चिके, मनुष्य जीवन सफल नना गे, शक्ति चिके, संगे संगे, जितना भी रास्ता पड़ा हो, साथ संगे चिच्चा, आगे हो, सावले से, आग लगी, बढ़ते ननके, परिवार नू सुख चिके। जय धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। होड़मा पद्दा गही धरती नू। होड़मा पद्दा गही धरती नू। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे होरमा मिलजुली। हे होरमा मिलजुली। नायकस की अगुवाई नू। नायकस की अगुवाई नू। होड़मा पद्दा गही नायकस की अगुवाई नू। जय धरती आयो। जय धरती आयो। जय सरना। जय सरना। चिआ लगनर पत्थर के शक्ति खूटा। सिंदरी चिआ लगनर, सिंदरी चिआ लगनर। सिंदरी चिआ लगनर, सिंदरी चिआ लगनर। तिकिल चिआ लगनर, तिकिल चिआ लगनर। ए चाला आयो, बिनती उराँव गे। ए शक्ति खूटा, बिनती धरम आयो गे। ले। बना वीडियो। साबित जाओ। संगे संगे। ले, इको भी ले। संगे संगे। शक्ति चिके, शक्ति चिके। खड़ा होइके, खड़ा होइके। होरमर गही रोग दुखन तरकुटी ननके। तरकुटी ननके सुख चिके आयो। शांति चिके आयो, प्रेम चिके। हे शक्ति खूटा अर्जी नना। हे शक्ति खूटा अर्जी नना लगदम। होरमर मिली जुली ई मन के? ई मन के करुआ? कला दुई जन, दुई तरह कला। नहीं बना सब। अन्ने मिंकर फरमा। आँख बंद कर, सब आँख बंद करके। रुकिए दादू। नीन एन्दरा एन्दरा मेनालदी, आर एन्दरा एन्दरा निंगोर अदिन चिनुम कालो। एमा गे शक्ति चिके चाला आयो। एमा गे शक्ति चिके चाला आयो। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। जय करम बाबा। जय करम बाबा। जय वीर बुद्धू। जय वीर बुद्धू। एमा गे शक्ति सवंग चिके। एमा गे शक्ति सवंग चिके। शक्ति चिके। जय चाला। जय धर्मेस। जय धर्मेस। जय चाला। जय सरना। जय सरना। जय धर्मेस। जय सरना। जय सरना। एम होरमम पद यात्रा नू हापाम ओनिन ती, हापाम ओनिन ती शक्ति खूँटा मुड़मा काला लगदम। अक्कुन होरमम एम दवले से पूजा नना लगदम। निंग्है ओक्कना अड्डा नू, एमना अड्डा नू बरअर की दर्शन नंजकम, एरर की शक्ति गही अनुभव नना लगदम। बीर बाबा ओन्टा भजन पाड़ा। जय चाला, जय बीर बाबा, एम होरमा, धर्म यात्रा नू, एम इन्ना, पुरखारिन, आदिवासीरिन, जगबआ गे, रअदम, पद्दा गही धरती ती, ए अमर कही, ए बुद्धू बाबा, एमा गे शक्ति चिके, होरमम गे, आशीर्वाद चिके। जय बीर बाबा, जय बीर बाबा। हे चाला आयो, धर्मेस, बीर अम्म ती एमा गे आशीर्वाद चिके, ओम चिआ लगदम, ओम चिआ लगदम। हे बीर बाबा, हे रामा साहेब, बीर बाबा, निंग्है कृपा मंजा, निंग्है पद यात्रा नू, निंग्है अड्डा नू, अड्डा नू बरअर की शक्ति गही अनुभव नना लगदम, ओम चिआ लगदम, ओम चिआ लगदम, करके और एमा गे आशीर्वाद चिके, और पद यात्रा गे आशीर्वाद चिके, शक्ति खूँटा शक्ति चिके, शक्ति चिके। जय चाला आयो, जय चाला आयो, जय बीर बाबा, जय बीर बाबा, जय बीर बाबा, जय बीर बाबा। दखन मिनखा सोचना और इन्ना ते मल्ला शक्ति वास्ता देते हैं। है ना? आशीर्वाद, है ना? इन्ना बहुत शक्ति है ना? जल्दी आवा, जल्दी आवा, शक्ति चला, शक्ति चला, जल्दी आवा, जल्दी आवा। बीर बाबा की भजन मार के नहीं चल सकता। तार तार कितना बड़ा तार पूरा है। लक्कनय, अड़सा लक्कनय, इन्ना बीर बाबस हेद्दे, आरिन इन्ना पिंकी आयो, मंजू आयो, और इन्ना चितरंजन बाबस, और आस गही साथ साथ नू आस गही एड़पन ता आयोन हूँ एन जय धरम ननीन हृदय दिल ती। अरा इन्ना 21 रोज गही प्रार्थना नू 5 दिन गही यात्रा नू इन्ना अड़सा लक्का नय, इन्ना जितना भी आर गही आगे पीछे मनर की बरआ लक्का नय, इन्ना आर गही सहयोग नू साथ चिअर की ख़ेक्खा नू ख़ेक्खा मिलाबअर की, कदम नू कदम मिलाबअर की, आर गही हूँ आयो इन्ना एका लेखे दुआ चिआ नेकान, इन्ना बीर बाबा एका लेखे इन्ना एख़ नना नेकान, तंग्है शक्तिन चिआ नेकान, इन्ना अंग्रेज परिया नू लड़ाई नंजस, झारखंड राजिन बछाबाचस। अन्ने लेखे आर गही इन्ना ताकत चिच्चका रअदस। इन्ना उपास भी साथ में भी 5 रोज की यात्रा चलरअर की बरआ लगी रई इन्ना पिंकी आयो और मंजू आयो और चितरंजन बाबस और इन्ने सबिता आयो फिर इसन बरचकी रई। एन एंग्है तरली जो भी गलती मनो, नामे गुट्ठी ने होरमर थोड़ा गड़बड़ सड़बड़ मनी काली, एंग्है तरली क्षमा होएन। अरा एमा सोचना की जरूरत हिके। फिर तारा आयो रई, एर होरमर ती आशीर्वाद दुआ, होरमा गही बग्गे चिआ बरचका नय और बीर बाबस आर गही भी आशीर्वाद दुआ चिआ नेकान तंग्है आदि शक्तिन। नमन गही शक्तिन धर्मेस लेके चलरदस इन्ना, अन्ने लेखे नम्है बाबस मइय्याँ शक्ति रहचा, और बाबस आरिन नतगा किसी लगे भी धरती नू इन्ना ओन्दरका रअदस तंग्है सिरजन बिरजन अड्डा नू। एन्ने ती इन्ना नाम भाई बहिन रअदत, होरमर ती एन चाहदन बआ कि इन्ना लेखे होरमर गे दुआ और शक्ति मन्ना चाही। एन बअदन कि इन्ना तिम बअर की ओन्टे स्वागत भजन पिंकी आयो गही, और मंजू आयो गही, और सविता आयो गही, और चितरंजन बाबस गही, एम भजन ओन्टे स्वागत भजन, और नम्है बीच नू एरा लगी रई नम्है लक्ष्मण बाबूस भी रअदस नम्है कलाकार, आसिन ने धन्यवाद चिअन, एका तरली एरा की खुशी, जे गे नजर नू बरआ लगी रई, आर गही नामे होआ लगेन, रूसी अंचु मना इसन जो भी बरचका रअदय, आयन गही रूप नू, धर्मेस गही रूप नू बरचका रअदर, होरमर ती एन धन्यवाद चिअदन और एंग्है इज्जत ती एम स्वागत मना कादम पिंकी आयोन और मंजू आयोन और सविता आयोन और चितरंजन बाबासिन और चितरंजन बाबस गही एड़पन ता भी आयो रई, नामेन बल्ला लगिया। जय धर्मे। ढेर बाबासिन, बाबासिन पहले। बाबासिन माला। बाबा सिंह। धीरे धीरे चलो। सद्धर्मे नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको चंदो मन्ने मल सन्नी कोहा जिया जंतुन एम मनवारिन सिरजन बिरजन ननर की पोसा बरदा। और इस समिति का अध्यक्ष पूजन उराँव और नम्है वीर बाबा की खानदान का वंशज रामखेली उराँव, लक्ष्मी नारायण उराँव भगत, जितना भी रअनर होरमर ले बहुत बहुत धन्यवाद। एम्है चित्रंजन बाबस गही अगुवाई नू हापामुनी ती पिंकी उराँव और मंजू उराँव, सबिता उराँव गही अगुवाई नू जे 21 दिन उपास ख़क्खरा और मुड़मा शक्ति स्थल नू ईर गही उपास तोड़रो। आ उपास तोड़ाई नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चित्रंजन बाबस गही ख़ेक्खा ती उपास पियास तोड़ने वाला रई, तो नाम होरमत सिलागाईं धरती ती आशीर्वाद नेआ की नाम रास्ता घाट जो भी अच्छे कंके रई आद हुरमी साइड मनो कालो और नम्है पैदल यात्रान सफल ननो। और नमन ई पद्दा ता समाज सेवी चिंतामणि भगत बहुत ही तरीका ती नमन स्वागत नंजा। अदिगे हूँ ढेर सारे बधाई चिअदन और चिंतामणिन एन बआ चाहोन कि सिलागाईं पद्दा ता जितना भी अयंग बंग रअनर होरमारिन एन्नेम समाज की प्रति जागरूक नन्ना की काम ननके। निंग्है मइय्याँ जो बल रई, निंग्है मइय्याँ जो ताकत रई, अदिन नीन समाज नू एदना की काम ननके। काहे कि ख़ंदरका आलारिन जगवाना दिम नम्है काम हिके और समाज की प्रति जगोत तभी नम्है हुरमी देश दुनिया बसरो। तो दाई चित्रंजन बाबासिन बहुत बहुत धन्यवाद बओन एन। ई वीर बुद्धू भगत स्मारक स्थल अज्जु ती, नम्है स्मारक समिति अज्जु ती, नम्है जितना भी नीन इसन बरा की पूजा नंजकय, ई धरती पद्दा ता जितना भी देवी देवता रई, इया ता जितना भी शक्ति रई, जय बाबा, वीर बाबा, वीर बाबा। आशीर्वाद चिके। होरमर गे आशीर्वाद चिके। जय बीर बाबा। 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 निंग्है लेखा निंग्है बल चिके। बल चिके। ताकत चिके। ताकत चिके। साहस चिके। साहस चिके। हिम्मत चिके। हिम्मत चिके। शक्ति चिके। जय चाला। जय चाला। जय बीर बाबा। जय बीर बाबा। जय सिलागाय धरती। जय सिलागाय धरती। आपको थोड़ा सा मौका, 1 मिनट। जय सरना एड़पा, जय ककड़ोलता, जय धर्मेस गही सरना एड़पा, जय कन्या मुर्मू, जय धरती आयो, जय चितरंजन धर्म गुरु बाबा, जय चितरंजन धर्म गुरु बाबा, जय धर्मेस, जय चाला, जय सरना। जय सरना। पाड़ा, पाड़ा, पाड़ा। जय चाला, जय सरना। नम्है गुमला जिला ती घाघरा प्रखंड हापामुनी ती पिंकी आयो और मंजू आयो और सविता आयो संगे संगे जितना भी नीम हापामुनी ती पैदल बरचकर अदी गही भव्य तरीका ती नम्है धर्मगुरु चितरंजन बाबस गही एड़पा नू स्वागत मना लगी। और इसन थोड़ा सा नम्है केंद्रीय जो सरना एड़पा गही केंद्र स्थल हिके, असन पूजा नना की नाम शक्ति खूंटा मुड़मा कालोत और शक्ति खूंटा मुड़मा नू नम्है उपास ख़क्खरकी रई 21 दिन गही पिंकी आयो, सविता आयो और मंजू आयो जो उपास तोड़रो। असन नमन होरमर ले रअना रई, नम्है धर्मगुरु चितरंजन बाबस गही अगुवाई नू आज गही ख़ेक्खा गने आज सफल मन्ने। चाला कमला, चाला कमला। अम्मे तुंदुना, अम्मे तुंदुना। वाह, कुछ चाला तरफ। घुमा, अदिन घुमा। जय धर्मे। अक्कुन एम पैदल कालदम शक्ति खुटा। बहुत ही बढ़िया लग्गा लगी एमा गे। बहुत खुशी खुशी कालदम एम, डंडी पाड़ते हुए। और नीन कैसा लग्गा लगी? बहुत बढ़िया लग्गा लगी। और कोई फल गुट्ठियों, फल गुट्ठियों खेंदा लक्कादर अक्कुन और सब स्वागत हूँ मंजा। और बनवारी बाबस फल भी खेंदा चलदस निमा गे, है ना? और निंगा कैसा लग्गा लिया? बहुत बढ़िया लग्गा लगी। निंगा बाबा कैसा लग्गा लगी? बहुत दव लग्गा लगी, पैदल यात्रा काला गे। हाँ। और संगे संगे होरमन बड़ी खुशी खुशी काला लक्कादम। निमा गे कैसा लग्गा लगी? एकदम बढ़िया। निमा गे? बहुत दव लग्गा लगी। दव लग्गा लगी बाबा। दव लग्गा लगी। हाँ, दव लग्गा लगी। मुरुख दव ले, दव ले। बहुत दव लग्गा लगी। बहुत दव। दव, दव। हाँ, हाँ। और तिंगा? दव लग्गा लगी। हाँ, हाँ। तो ईर होरमर खुश रअदर नीम? हाँ, एकदम दव लग्गा लगी बाबा, एकदम। होरमर खुश रअनर। और संगे संगे नीम मइय्याँ खुश रअदर का मलकर? नीम बाबा तिंगा? खुश रअदम बा। निंगा नामे एको, निंगा तिंगा। शिवराम, बलाटोली एड़पा, बलाटोली एड़पा। अक्कुन एन्देर मतलब 60 साल उमर नू अक्कुन नया पुना ती मतलब मुड़मा खुटा कालतारआ लगी। हाँ। गही किरपा इन्ना नाम होरमर आयो बाबा भाई बहिन एका दव ले अपन निंग्है घरा गुमला धरती ती इन्ना नाम हेद्दे धरती नू एका दव ले नाम अस्कर रअदत। इन्ना नम्है चाला आयंग गही परती ओन्दा शक्ति रई। इन्ना 21 रोज ही उपवास नन्ताचकी रई और इन्ना पैदल यात्रा गही इन्ना एका दव ले शक्ति और पावर चिआ लगी रई। हे आयो बाबा भाई बहिन, इन्ना नाम होरमर एका दव ले धर्मेस गही याद ननोत और एका दव ले रिझे रंगे होरमर इन्ना एका दव ले जुम्हरार की जैसे नम्है पूर्वज इन्ना रोहतासगढ़ ती बरअर की शक्ति मुड़मा खुटा नू एकासे ओक्कर रहचर और अक्कुन शक्ति मुड़मा खुटा ती गोटे राजी दुनिया नू एकासे बिल्ली मंजा, अन्नेम इन्ना बिल्ली एदा खातिर इन्ना सरना, हापा मुनी सरना ती एका दव ले आयंग चाला धर्मेस आवाज चिच्चा और अक्कुन एमन हूँ एकासे पूर्वजर रोहतासगढ़ धरती ती बरअर की इन्ना मुड़मा धरती नू ओक्कर रअनर, अन्नेम एमन हूँ हापा मुनी धरती ती ओन्द्रा लगी रई, धीरे धीरे, रसे रसे, एका दव ले, हे आयो बाबा, चारों कोना ती इन्ना नाम विश्वास ननके, धर्मेस गही परती, और धर्मेस गही मइय्याँ, अउंदा बअर की एम होरमारिन, और होरमर साक्षी जतर ले, होरमारिन, जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय आदिशक्ति। 1982 नू केरका रहचकन एन। हाँ। आज 28/5/2006 नू एन पेंशन बरचकन। मेकनाइज्ड इन्फेंट्री रहती। तो बहुत ही खुशी लग्गा लगी रई कि नाम हेंजला पद्दा की धरती नू एक्स आर्मी, एन हूँ एक्स आर्मी हिकदन, एन 24 साल नू की सेना ती बरचकन और इन्ना धर्म ही जान जागरण नमा लगदम, इन्ना हापा मुनी ती चलरअर की इन्ना शक्ति खुटा मुड़मा नू काला लगदम, पिंकी धर्म आयो गही, मंजू धर्म आयो गही और धर्म आयो गही उपास तोड़ाय नना गे, इसन नम्है जतरा टोंका रई, इस टोंकन बसबआ गे ई बाबस शक्ति झंडा इज्जाचस और ईस गही कृपा दुआ गने एम होरमा मिशन इज्जकम हरकुन एम प्रार्थना करदम। तो निंग्है परिचय तेंगा जा बाबा, एवंदा सर्विस मंजका गुट्ठी। हेलो। हाँ, हाँ, हाँ। मेरा घर है पुराना भड़मारा, वहाँ से हम आए अभी है, मगर 20 से 30 साल हो गया है। हमारा नाम है सोमय उराँव, एक्स आर्मी हवलदार सोमय उराँव, 18 माइक इन्फेंट्री फाइटिंग ट्रूप से, 1982 में, 28/5/1982 में एन केरका रहचकन, आर्मी में ज्वाइनिंग नंजकन। और 28/5/2006 नू एन पेंशन बरचकन। और इसन एड़पा कमचका रअदन, तो ने हूँ भी कादर ते मैं मतलब राम सलाम नंदन चिदन कि ताकि एम्है पुरखर आगे बढ़ो रआ जगो। अन्ने सोचा कि एन कसना बोलत ही है, है ना? तो सभी को इस माध्यम से पशुपना मात्र हमारे जन धर्म परिवर्तन सबका अलग-अलग है। उराँव मन के विवेक है, मुसलमान मन के सुख है, मिशनरी मन के एतवार के हके, और बाकी मन के शनिचर भी होएला। काका, मतलब, बहुत लंबा चौड़ा, हम 10-11 बजे तक हम समाचार सुन लेते रहे, रोज दिन, रोज दिन। दिल्ली में प्रदर्शन कर ले रहे हैं, मतलब, उसका हम समाचार सुनत रहे रात के 8-9 बजे रात तक। तो हमको दिल में इतना, हमके सोचे रहे कि हम का आदमी इतना कमजोर है कि हमरा आँख से आंसू आवेला, जबकि हम टाइगर हिल में, कारगिल में, द्रास में, लड़ाई लड़ के आली, उतना हमरा आंसू नहीं बहते, सिर्फ माय बाप से कोई याद नहीं, बाल बच्चा कोई नहीं, लेकिन अगर समाज के जो हम आंसू नहीं लो, तो लगे कि हमारा समाज अभी गिरल है, तो अब जागत है, धीरे धीरे, धीरे धीरे जागत है, और जागना भी चाहिए। ठीक है, आगे भी ठीक है, इतने शॉर्ट बोल के हम अपना वाणी का समाप्त करता हूँ। जय भारत। जय। बहुत अच्छा। 18 माइक इन्फेंट्री नू नौकरी नंजस, एम ही एमी नू नौकरी नंजकन 24 साल, अदी गोना बरचका अक्कुन होरमा में मिलवार की यात्रा टोंका आशीर्वाद चिआ गे, आशीर्वाद बआ गे, एमा गे शक्ति नेआ गे, एम अक्कुन प्रार्थना ननोत। जय चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हेंगला पद्दा गे शक्ति चिके। जतरा टोंकन प्रार्थना नना लगदम। हे अनायादी, हे सात धरमे, एमा गे शक्ति चिके। जतरा टोंकन ती एमा गे शक्ति सावन चिके। जतरा टोंकन ती एमा गे शक्ति सावन चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। जय धरती आयो। जय धरती आयो। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। जय हेंगला धरती। जय हेंगला धरती। एम दोनों ख़ेक्खन दसो उंगली जोड़ार की, ख़न्नन मिंकर की प्रार्थना लक्कदम, एम्है प्रार्थना पत्तर की और हेंगला पद्दा गही जतरा टोंकन ती दव यात्रा गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। जोहार। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। सरना में माथा टेक के चले धर्म डहार पगड़ी बांध के। सरना में माथा टेक के चले धर्म डहार पगड़ी बांध के। आयो बाबा छोड़ के, मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। आयो बाबा छोड़ के, मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। सुख दुख से उबारे उठ के, हंसी खुशी बताए लगल धर्म डहर के। सुख दुख से उबारे उठ के, हंसी खुशी बताए लगल धर्म डहर के। लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, सबके बताए लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के सरना झंडा लेके, सबके बताए लगल धर्म डहर रे। धन्यवाद। ई आयो बगारिन बहुत गेच्छा ती बरर की ई नम्है रास्ता नू एका दव लेखा स्वागत नना लगनर। ई आयो बगर सिसई ती बरर की इन्ना इसन स्वागत नना लगनर। चाला आयो ती दुआ रई, इरगे दव लेखा दव लेखा धन्यवाद चिअदन। इन्ना एका लेखे नम्है पिंकी बहिन गही उपास, 21 दिन गही उपास गही माध्यम ती पैदल यात्रा मना हेलरकी रई। इदी गही 1 तारीख उल्ला मुड़मा खुटा शक्ति नू इदी गही द्वारा पूजा पाठ मनो। जितना भी मेला लगनर, आयो बगारो, नीम 1 तारीख अनेक एतवार उल्ला मुड़मा खुटा नू बरके। एन्देर गे कि इन्ना बेटी आयो गही 21 दिन उपास रहचा, अदी गही असन उपास तोड़ा मनो और आयो गही शक्ति असन प्रवचन और भजन मनो। हे आयो बगारो, कनिकल मुड़मा जतरा खुटा शक्ति खुटा में समाप्त हुए। तो बहुत बहुत धन्यवाद हमरे कर चानू प्रखंड का अगुवा बाबा मन के, दादा मन के। ये देखिए हमरे कर इस पद यात्रा के बहुत सुंदर से स्वागत करत है। और इधर हमरे के धर्मेश चाला की तरफ से हमरे के होरा बिनती करेला, बिनती करेला कि हे सब धर्मेस चाला आयो, जीवन में सबके सुख शांति रखबे, जीवन के डहर में सुख शांति चलबे और इस पद यात्रा के सफल बनाबे। जय धर्मेस। इस पद यात्रा के सफल बनाए के लिए शामिल हुए हैं हापामुनी ती पैदल यात्रा नन्ते हुए नम्है पिंकी बहन और मंजू उराँव और आस गही संगे संगे नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन बाबस बरआलदस, अदिन नम्है रघुनाथपुर पंचायत ती गणेशपुर पद्दा ता बरआ की नम्है पूर्व मुखिया लीलिमा उराँव और सोंधारी दई गही अगुवाई नू इसन भव्य रूप ती स्वागत मना लगी। पैदल यात्रा ता जितना भी बरचका अयंग बंग होरमारिन बहुत बहुत धन्यवाद। एन एंग्है पद्दा खेप्पा ता जितना भी देवी देवता रई, हुरमी ती अर्जी नन्दन, बिनती नन्दन कि निम्है पद यात्रा सफल रओ और निम्है संगे संगे एम्है भी जिया कया हमेशा रओ। जय धर्मे होरमारिन। और लोटा नू अम्म टटकादम होरमती, परिछत ननोत साला साला। और लोटा नू अम्म टटकादम होरमती, परिछत ननोत साला साला। और लोटा नू अम्म टटकादम होरमती, परिछत ननोत साला साला। एलका सौंस सरना नू अक्कुन बहुत भव्य तरीका से स्वागत मंजा पैदल यात्रा नना रहचकन। चल बरचा, चल बरचा, हमार सरना झंडा। अरे चल बरचा, चल बरचा, हमार सरना झंडा। मानिम अक्कुन नम्है बबस बारा पाड़ा कंदरी तरती नम्है बरु पहियारिन अकय दौले ती स्वागत नंजस अरा दव बाचस। मानिम नम्है बरु पहियार अकय दौले ती शक्ति खुटा ती। जय धर्मेस। शक्ति खुटा जो बेल पद्दा रई, बेल पद्दा गही पहान पुजार गही माध्यम से असन शक्ति ख़क्खरी और अस्ते के लिए नाम होरमत इन्ना प्रेरित मनर की सुख शांति और शक्ति प्राप्त नंदत। तो ई पद्दा ता धर्म बाबस रअस, आस अपना संदेश तेंगोस। संदेश तेंगना गे मतलब एन्देर मनो जे संदेश गे अइय्या एन्देरा तेंगोन। आद गा विशेष हिके कि कार्तिक पूर्णिमा वाला पूजा नन्ना गे स्थल हिके, लेकिन इन्ना आ अड्डन सार्वजनिक और मतलब ने एन्देरा बओ जे और बिफे वाला ने चाला कमआ लगनर। आ चाला मल्ली, आ चाला अड्डा अदी गे बगल में रई अदिन अम्बर की, आद शक्ति खुटा, आद कंदरी पद्दा ता बेल पद्दा की शक्ति की तो महदनिया खुटा हिके। आ महदनिया खुटा मतलब महदनिया पद्दा हिके, आ महदनिया देवी देवता ना अइय्या संवरर की आ खुटन पूजा अन्ने गड़चका नर ई ले कि जतरा लग्गो तो असन भगदड़ मा मनो, मारपीट मा मनो, और मारपीट मनो तो इस्ता बारा पड़हन ता अंदर गे, ता आलर गे, जे खोंड़हा कानर आर गे शक्ति चिओ, बअर के उल्ला मतलब माखर गना उल्ला मतलब बीड़ी पुतकन ती पूजा नना लगियर। लेकिन इन्ना असन कुछ राजनीतिक नन्नर, दरा राजनीतिक नेतारिन ओन्द्रार की आर 2 बजे, 3 बजे पूजा नन्नर। ई लेकिन एंग्है एरना नू, एंग्है पूर्वजर के तिंगका अनुसार आद गलत हिके। नीम एरा बरआलदर, एम्है ई बारा पड़हा ता शक्ति खुटन, तो नीम काला एरा, और अइय्या जे लग्गा रई, आद कोनो शक्ति नी मल्ली, आद एंग्है पड़हा ता, नी पड़हा चिन्ह हिके। आद एंग्है पड़हा के अंदर नू तेंगड़ा कुल्ला हिके, अदिन अइय्या सुंदर मतलब एंग्है बारा पड़हा नू बहुत तरह के चिन्ह रई, लेकिन अदिन बारा पड़हा के अंदर नू अदिन सुंदर एरियर और अदिन लगबाचका ना। लेकिन इन्ना एरा गे एथरी के एकसन ओंगनर असन अदिन लगबाना, लेकिन अदिन लगबाना गलत हिके। नीम जब भी लगबा तो अदिन निंग्है पड़हा के अंदर ता चिन्हन लगबा, तो निंग्है पड़हा के ओन्टा चिन्ह एथरो कि निंग्है पड़हा नू रई। और एन एन्देर बओन, इवंदम बअर के एंग्है कत्थन। एन बहुत बढ़िया दव बअदन निंगन और समाज सेवी सुनील उराँव, आस संदेश तेंगोस। इन्ना बहुत दुख की बात रई कि जिस तरह समाज नू ओन्टे त्रुटि बरआ लग्गी रई, अदिन खोड़ना खातिर कई एक सामाजिक संगठन की विस्तार मंजा, लेकिन काते, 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 काते ओहे रस्ता नुम चइल कानर। जिस तरह की नम्है सरना समाज की विस्तार मंजा, सरना समाज उन्दुल जागो बआ की, लेकिन सरना समाजन हूँ कुछ राजनीति आलर, राजनीतिक नना की गड्डी तरा सजा लगनर। इन्ना जाइत पाइत एन्दरन हूँ मा एरा लगनर और मात्र मतलब राजनीति मुद्दा नू मने काला लक्कर रअनर। धर्म करम की बारे नू बात तो नन्नर, लेकिन अंदर आत्मा ती मा नन्नर और बहरी बहरी धर्म की बात नन्नर और धर्म की माध्यम गने मतलब एका समाज नमन मतलब मुंजा लगी आ समाज की दिम बात नन्नर। इन्ना एरा काले तो नम्है समाजन खतम ने नना लगी। नम्है समाजन तो भाई नम्है आलर दिम खतम नना लगनर, नम्है भैर दिम खतम नना लगनर। आरिन एन भई एकान बओन, निंग्है अखरन मुंजा चिआ लगनर, निंग्है चालन मुंजा चिआ लगनर, निंग्है धुमकुरियन मुंजा चिआ लगनर, निंग्है गैरही संपत्ति जेतना भी रई अदिन मुंजा चिआ लगनर। आरिन मगर नाम भई बओत होले एकाने मनो। इन्ना मतलब नम्है समाज नू जो परदना चाही, आद मने विदेश ता समानेन चीजन परदा लक्कर रअनर, अन्ने आलारिन एन भई एकाने मनोन। से ले समाज की प्रति एन हमेशा एक कत्थन बाते रअदन, भले एंग्है ती आलर खिसारनर होते, लेकिन खिसारको एंग्है कोई दिक्कत मला, जो एंगन पुरखर तिंगकर रअनर, आ कत्थन में तेंगदन आलारिन और तेंगते रओन जब तक एंग्है जिया काया नू जिया रओ आ गूटी। जय धर्म। जय धर्म। 21 पद्दा की, 21 पड़हा की बैल बाबस रअस, तेंगोस। एवंदा मेरू एंग्है भाई बहिन बगर होरमारिन ओलगदन, जय धर्म बअदन। मानिम इन्ना अकय दौले उल्ला नम्है बहुत ही गेच्छा तरते पाहियर बरआ लगनर जतरा खुटा गही दर्शन नना खतरी गे। औंगे आरिन एन धाइन बअदन और अकय दौले बअदन। आर गही जे कुछ भी सोच अरा घोख रई, आर गही मनोकामना पूर्ण मना नेका और आर दौले ती दौले अपन जिया कया के लिए, सौंसे राजी के लिए दौ लेखा लूर बुद्धि ज्ञान होआ नेका और हुरमी सौंसे राजी के लिए नम्है पुरखर एकासे सेवा सुसारी नंजर, पूजा नंजर आ लेखा होरमर गही जिया नू दौ डहरे, दौ बिल्ली मना नेका इन्दम एन बअदन और होरमारिन सौंसे जियन ती धाइन बअदन। बरचका एम्है पाहियारिन, ईरू बगारिन और एवंदम एरोर आर गही जिया नू दौले लेखा लूर अरा घोख मना नेका और दौले लेखा जिया नू संसार गही प्रति, सौंसे राजी गही प्रति घोख मना नेका और अपन समाज गही प्रति मना नेका, इमदम बअर की एन धैन बअदन, ओलगदन। दव कत्था। तो अध्यक्ष साहब से तेंगो सफल संदेश थोड़ा सा। जय धर्म। इन्ना एका लेखे नम्है मझी नू नम्है पिंकी आयो गही 21 दिन गही उपास ख़क्खरा और 21 दिन गही उपास नू इन्ना नाम धीरे धीरे आ पैदल यात्रा के माध्यम तरू नाम शक्ति खुटा मुड़मा बरआ लगदत और शक्ति खुटा बरते तो हुए नमन जो नम्है मझी नू अक्कुन बेलपड़हा पद्दा मनी कंदरी चील टोली अइय्या ता बेल बाबा बगर एका दौले लेखन नमन परिछाचर और एका लेखे समाज गही कत्थन तिंगियर। आरिन ई सभा तरती बहुत धन्यवाद बअदन। अन्ने लेखा नम्है समाज अगुवारिन आगे तरफ बरना नेका और एका लेखे अक्कुन पिंकी आयो, मंजू आयो और सविता आयो उपास ननर की समाजन खोंड़आ गे आगे तरफ बरआ लगनर। अन्ने लेखा हर आदिवासी समाजन नमन सहयोग नन्ना चाही। एका लेखे नम्है बाबा चितरंजन अक्कुन पद्दा पद्दा कालर की झंडा गुट्ठी गड़ी ननर की एका लेखे हर पद्दा नू समाजन खोंड़आ लगी। अन्ने लेखा नमन खोंड़ना चाही और बाबस जे भी डहर तेंगा बरना चाही। इन्दम बअर की जय धर्मेस, जय धर्मेस। बहुत दौले कत्था। तो 5 दिन की उपवास, 7 दिन की उपवास और संगे संगे 5 दिन पैदल यात्रा नू बरआ लगनर, तो निमा गे एकासे लग्गा लगी तेंगा? जय धर्मे होरमारिन, बहुत दव लग्गा लगी रई पैदल यात्रा नू, और एमन बहुत खुशी लग्गा लगी रई कि होरमर संग साथे चिआ लक्का रअनर, आयो बाबर भाई बहिन पूरा रास्ता नू स्वागत नन्ते ओन्द्रा लक्का रअनर, और जय धर्मे। जय धर्मे। निंगा एकासे लग्गा लगी? जय धर्मे। एम अक्कुन हापामुनी पद्दन ती मुड़मा शक्ति खूटा और एम्है मिसाल पद्दा नू होरमा आयो बगरिन लेते हुए पैदल यात्रा नू बरआ लगदम और एम पैदल यात्रा नू बरआ लगदम। हुरमी रस्ता नू पैड़ा नू होरमा एमन दव लेखा कोई पैसा गने सहयोग ननालनय, तो कोई ओन्ना मोख़ना गने, कोई अम्मे गने, आरिन एन दव लेखा एन धन्यवाद बअन कि आयो बगय इन्ना नम्है समाजन खोंड़आ गे एका दवले नमन सहयोग ननालनय। तो एन बओ चाहोन कि नीम होरमा इन्ना नम्है धरमन अख़ए, नम्है समाजन अख़ए, और दव लेखा इन्ना नम्है होरमा आयो बाबारिन जितना ही उपास रंजका रअनय होरमय सहयोग नने। इन्ना बआ कोरेन होरमारिन जय धर्मे नने। बहुत दवले। होरमारिन जय धर्मे। हाँ, तो इन्ना हापामुनी सरनन ती नाम होरमम एका दवले बरआ लक्कर अदत। होरमी गुसन एमन आदिवासी आयो बाबा, भाई बहिन, नोन्हा चोन्हा मनवा ख़द्दय, होरमम इन्ना साथ और संगे चिआ लक्कर रअनर। इन्ना बहुत दव लग्गा लगी रई भर रस्ता इन्ना होरमम संगे संगे चलरआ लक्कर रअनर। चाला आयोन ती अवंदम एन बआ चाहेन कि इन्ना चाला आयो होरमर गे इन्ना दव कुन धर्मेस गही रस्ता नू होरमम इन्ना एकोत दव कुन कालोत अवंदम बअर की एन होरमारिन जय धर्मेस। बहुत दवले। जय चाला। जय चाला। जय सरना। जय सरना। जय बेलपद्दा। जय। पैदल यात्रा जे कि नम्है गुमला हापामुनी ती काला करी तो होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मे। जय धर्मे। लाइनाम भजन नन्ते आगे बढ़ो। जय धर्मे। नादान रअदम चाला आयो, नासमझ रअदम बंगा आयो, लोरी अकिल चिके एमन चाला आयो। जय चाला, जय सरना, जय शक्ति खूटा मुड़मा। हेलो। तो धीरे धीरे रसे रसे नम्है पैदल यात्रा आगे बढ़ो और गाड़ी को भी धीरे धीरे बढ़ाएंगे। जय चाला। बीच बीच में बोला करो, जय चाला। जय चाला, जय सरना। एमा गे शक्ति चिके चाला आयो। एमा गे शक्ति चिके चाला आयो। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। जय करम बाबा। जय करम बाबा। जय वीर बुद्धू। जय वीर बुद्धू। एमा गे शक्ति सवंग चिके। एमा गे शक्ति सवंग चिके। जय चाला आयो। एमा गे होरमम गे शक्ति चिके। जय चाला। जय धर्मे। जय धर्मे। जय चाला। जय सरना। जय सरना। जय धर्मे। जय सरना। जय सरना। जय आदिशक्ति। जय गुरु बाबा। जय चाला। जय पैदल यात्रा। जय सिरा धरती। जय सिरा धरती। अरे, अरे, एम होरमम पद यात्रा नू हापा मुनिन ती, हापा मुनिन ती शक्ति खुटा मुड़मा कालकदम, अक्कुन होरमम एम दवले से पूजा नना लगदम। निंग्है ओक्कना अड्डा नू, एमना अड्डा नू बरअर की दर्शन नंजकम, एरर की शक्ति गही अनुभव नना लगदम। बीर बाबा ओन्टा भजन पाड़ा। जय चाला, जय बीर बाबा, एम होरमा, एम होरमा, धर्म यात्रा नू, एम इन्ना, एम इन्ना, पुरखारिन, आदिवासीरिन, आदिवासीरिन, जगबआ गे, जगबआ गे, करदम, बग्गा गही धरती ती, ए अमर सही, ए बुद्धू बाबा, एमा गे शक्ति चिके, होरमा गे, आशीर्वाद चिके। जय बीर बाबा, जय बीर बाबा। शक्तिशाली, जोहार चिके, तन मन नू चिके, अम्म चाल के, चाल का, चाल का, चाल का, लिखा, चिके, एमा शक्ति टेम्पा नू, शक्ति चिके, झंडा नू, शक्ति चिके, हे चाला आयो, धर्मे, बीर अम्मेन ती, एमा गे आशीर्वाद चिके, ओम चाला का, ओम चाला का, हे बीर बाबा, हे अमर शहीद बीर बाबा, निंग्है कृपा मंजा, निंग्है पद यात्रा नू, निंग्है अड्डा नू, अड्डा नू बरअर की शक्ति गही अनुभव नना लगदम, ओम चाला का, ओम चाला का, करके और एमा गे आशीर्वाद चिके, और पद यात्रा गे आशीर्वाद चिके, शक्ति खुटा मुड़मा नू, शक्ति चिके, शक्ति चिके। जय चाला आयो, जय चाला आयो, जय बीर बाबा, जय बीर बाबा, जय बीर बाबा, जय बीर बाबा। दखन मिनखा सोचना और इन्ना ते मल्ला शक्ति वास्ता ते, है ना? है ना? इन्ना बहुत बहुत शक्ति है ना? जल्दी आवा, जल्दी आवा, सब चला, सब चला। शक्ति पूजना, जल्दी आवा, जल्दी बरा। लक्कनय, अड़सा लक्कनय, इन्ना बीर बाबस हेद्दे, आरिन इन्ना पिंकी आयो, मंजू आयो, और इन्ना चितरंजन बाबस, और आस गही साथ साथ नू, आस गही एड़पन ता आयोन हूँ एन जय धरम ननीन, हृदय दिल ती, अरा इन्ना 21 रोज गही प्रार्थना नू, 5 दिन गही यात्रा नू, इन्ना अड़सा लक्कनय, इन्ना जितना भी आर गही आगे पीछे मनर की बरआ लक्कनय, इन्ना आर गही सहयोग नू साथ चिअर की, ख़ेक्खा नू ख़ेक्खा मिलाबअर की, कदम नू कदम मिलाबअर की, आर गही हूँ आयो, इन्ना एका लेखे दुआ चिआ नेकान, इन्ना बीर बाबस एका लेखे इन्ना एख़ नना नेकान, तंग्है शक्तिन चिआ नेकान, इन्ना अंग्रेज परिया नू लड़ाई नंजस, झारखंड राजिन बछाबाचस। अन्ने लेखे आर गही इन्ना ताकत चिच्चका रअदस। इन्ना उपास भी साथ में भी 5 रोज गही यात्रा चलरअर की बरआ लगी रई इन्ना पिंकी आयो और मंजू आयो और चितरंजन बाबस और सबिता आयो फिर इसन बरचकी रई। एन एंग्है तरले जो भी गलती मनो, नामे गुट्ठी ने होरमर थोड़ा गड़बड़ सड़बड़ मनी काली, एंग्है तरले क्षमा होएन। अरा एमा सोचना की जरूरत हिके। ई तारा आयो रई, एन होरमर ती आशीर्वाद दवा, होरमा गही बग्गे चिआ बरचका रअनय और बीर बाबस आर गही भी आशीर्वाद दवा चिआ नेकान तंग्है आदि शक्तिन। नमन भी शक्तिन धर्मेस लेके चलरदस इन्ना, अन्ने लेखे नम्है बाबस मइय्याँ शक्ति रहचा, और बाबस आरिन नतगा किसी लगे भी धरती नू इन्ना ओन्दरका रअदस तंग्है सिरजन बिरजन अड्डा नू। एन्ने ती इन्ना नाम भाई बहिन रअदत, होरमर ती एन चाहदन बआ कि इन्ना लेखे होरमर गे दुआ और शक्ति मन्ना चाही। एन बअदन कि इन्ना तिम बअर की ओन्टे स्वागत भजन पिंकी आयो गही, और मंजू आयो गही, और सबिता आयो गही, और चितरंजन बाबस गही, एम भजन ओन्टे स्वागत भजन, और नम्है बीच नू एरा लगी रई नम्है लक्ष्मण बाबूस भी रअदस नम्है कलाकार, आसिन भी धन्यवाद चिअन, एरा तरली, एरा की खुशी, जे गे नजर नू बरआ लगी रई, आर गही नामे होआ लगेन, रूसी अंचु मना इसन जो भी बरचका रअदय, आयंग गही रूप नू, धर्मेस गही रूप नू बरचका रअदर, होरमर ती एन धन्यवाद चिअदन और एंग्है जलती एम स्वागत मना कादम पिंकी आयोन और मंजू आयोन और सबिता आयोन और चितरंजन बाबासिन और चितरंजन बाबस गही एड़पन ता भी आयो रई, नामेन बल्ला लगिया। जय धर्मे। ढेर गे चनती पिंकी आयो बरचा, गुचा बया पारी ठगे का, आलो तो बया रे, गुचा बया पारी ठगे का। बाबा के मित्र। बाबासिन, बाबासिन पहले। बाबासिन माला। बाबासिन धीरे धीरे बारी दमरा सेरा सेरा। अच्छा, विचार कर लेता, विचार कर। जय धरम, जय चाला, जय सरना, जय सद्धर्मे। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मान, सन्नी कोहा, जीव जंतुन, एम मनवारिन सिरजन बिरजन ननर की पोसा परदा। और इस समिति का अध्यक्ष पूजन उराँव और नम्है वीर बाबा के खानदान का वंशज रामधेनी उराँव, लक्ष्मी नारायण उराँव भगत, जितना भी रअनर होरमर ले बहुत बहुत धन्यवाद। एम्है चित्रंजन बाबस गही अगुवाई नू हापामुनी ती पिंकी उराँव और मंजू उराँव, सबिता उराँव गही अगुवाई नू जे 21 दिन उपास ख़क्खरा और मुड़मा शक्ति स्थल नू ईर गही उपास तोड़रो। आ उपास तोड़ाई नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चित्रंजन बाबस गही ख़ेक्खा ती उपास पियास तोड़ने वाला रई। तो नाम होरमत सिलागाईं धरती ती आशीर्वाद नेआ कि नाम रास्ता घाट जो भी अच्छे कंके रई आद हुरमी साइड मनो कालो और नम्है पैदल यात्रान सफल ननो। और नमन ई पद्दा ता समाज सेवी चिंतामुनि भगत बहुत ही तरीका ती नमन स्वागत नंजा। अदिगे हूँ ढेर सारे बधाई चिअदन और चिंतामुनिन एन बआ चाहोन कि सिलागाईं पद्दा ता जितना भी अयंग बंग रअनर, होरमारिन एन्नेम समाज गही प्रति जागरूक नन्ना गही काम ननके। निंग्है मइय्याँ जो बल रई, निंग्है मइय्याँ जो ताकत रई, अदिन नीन समाज नू एदना गही काम ननके। काहे कि ख़ंदरका आलारिन जगवाना दिम नम्है काम हिके और समाज गही प्रति जगोत तभी नम्है हुरमी देश दुनिया बछरो। तो दाई चित्रंजन बाबासिन बहुत बहुत धन्यवाद बओन एन। ई वीर बुद्धू भगत स्मारक स्थल अज्जो ती, नम्है स्मारक समिति अज्जो ती, नम्है जितना भी नीन इसन बरा की पूजा नंजकय, ई धरती पद्दा ता जितना भी देवी देवता रई, इया ता जितना भी शक्ति रई, उर्मी निंगा ले रखना चाहिए और हमेशा बहुत बहुत धन्यवाद। जय बाबा। वीर बाबा, वीर बाबा। आशीर्वाद चिके। होरमर गे आशीर्वाद चिके। जय बीर बाबा। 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 निंग्है लेखा निंग्है बल चिके। बल चिके। ताकत चिके। ताकत चिके। साहस चिके। साहस चिके। हिम्मत चिके। हिम्मत चिके। शक्ति चिके। जय चाला। जय चाला। जय बीर बाबा। जय बीर बाबा। जय सिलगाय धरती। जय सिलगाय धरती। आपको थोड़ा सा 51 मिनट। बेटी, अरे इन्ना एकासे बरती, एकासे बओन आयो, ई पद्दा नू मा बरआसी ना आयो, आंगे निंग्है हेद्दे मा बरचन आयो, एकदम बेटी, सच्चाई गही आयो हेद्दे, बरआय बेटी, बरआय बेटी, बरआय बेटी, एन सही बरचकी रअन आयो, एन सही बरचकी रअन आयो, लेकिन बाहरी रअन आयो। कोई दिक्कत मल्ला बेटी, सीधा सीतन बा, चाला आयो धर्मे बबस गही आशीर्वाद निंगा गे। जय चाला आयो, हे चाला आयो, एमा गे, होरमम गे आशीर्वाद चिके, सुख शांति से रआ गे, एम निंग्है एख़ नू प्रेम से रओम, आशीर्वाद चिके। जय चाला आयो, जय चाला आयो। कुड़ू नावा टोली नू। मुखिया सुषमा उराँव। कुड़ू नावा टोली नू मुखिया सुषमा उराँव गही तरफ से 550 रुपया गही सहयोग ख़क्खरा। बहुत बहुत धन्यवाद। जय धर्मेस, जय चाला, जय सरना। स्वागत नना लक्की रई, परिछा लक्की रई, पाई हर और अक्कुन परिछन गही खन्नी मना लगी, प्रोग्राम परिछाना मना लगी, गाड़ी परिछा मना लगी, एमन परिछा लगना, कुड़ू नावा टोली नू सुषमा मुखिया भगत जी एड़पा नू। जय धरम। ई सुन्दर सरना एड़पन नी दूरा कमचा एरा एरा। ई सुन्दर सरना एड़पन नी दूरा कमचा एरा एरा। एरा एरा जिया साली अकय खुसुमारी, एरा एरा कया साली। एरा एरा जिया साली अकय खुसुमारी, एरा एरा कया साली। ई सुन्दर सरना एड़पन चितरंजन गुरु बबस कमचस एरा एरा। ई सुन्दर सरना एड़पन चितरंजन गुरु बबस कमचस एरा एरा। एरा एरा जिया साली अकय खुसुमारी, एरा एरा कया साली। एरा एरा जिया साली अकय खुसुमारी, एरा एरा कया साली। यानी कल मुड़मा जतरा खुटा शक्ति खुटा में समाप्त हुए। तो बहुत बहुत धन्यवाद हमरे कर चानू प्रखंड का युवा बाबा मन के, दादा मन के, ये जो कि हमरे कर इस पदयात्रा के बहुत सुंदर से स्वागत करत है। और इधर हमरे के धर्मेश चाला की तरफ से हमरे के वो होरा बिनती करेला, बिनती करेला कि हे सब धर्मेश चाला आयो, जीवन में सबके सुख शांति रखबे, जीवन के डहर में सुख शांति चलबे और इस पदयात्रा के सफल बनाबे। जय धर्मेश। इस पदयात्रा के सफल बनाए के लिए शामिल हुए हैं। हापामुनी ती पैदल यात्रा नन्ते हुए नम्है पिंकी बहन और मंजू उराँव और आस गही संगे संगे नम्है अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु चितरंजन बाबस बरआलदस, अदिन नम्है रघुनाथपुर पंचायत ती गणेशपुर पद्दा ता बरआ की नम्है पूर्व मुखिया लीलिमा उराँव और सोंधारी दई गही अगुवाई नू इसन भव्य रूप ती स्वागत मना लगी। पैदल यात्रा ता जितना भी बरचका अयंग बंग होरमारिन बहुत बहुत धन्यवाद। एन एंग्है पद्दा खेप्पा ता जितना भी देवी देवता रई, हुरमी ती अर्जी नन्दन, बिनती नन्दन कि निम्है पद यात्रा सफल रओ और निम्है संगे संगे एम्है भी जिया कया हमेशा रओ। जय धर्मे होरमारिन। पाड़ा। जय चाला, जय सरना।